राम राम सारे भाण भाइयां नै, काकी ताइयां नै, धी जमाइयां नै, यारी असनाइयां नै, सारयां नै राम राम भाई। ठीक ठाक हो सारे, मौज जोग में? तो भई वीडियो शुरू कर ल्यां Q&A। और उसतै पहले बात बता द्यां, गलती होगी मेरे तै। था तो कल संडे और मन्नै सोच्या आज सैटरडे है, तो मखा Q&A video आ जाएगी शनिवार की, और एतवार नै, मतलब शनिवार की के पोस्ट गेर दूँ। शनिवार नै करी थी या बात न्यू, भूल गई, फेर वा पोस्ट रहगी। तो एतवार नै सांझ कै फेर याद आई, मखा ओहो, सारा दिन गया, पोस्ट तो ना गेरी। न्यू ना ध्यान रह्या कि भई आज यो शनिवार का दिन कोनी, एतवार आला है। गेर ली ना जब पाछै याद आई, तो चलो मखा भई आगै तै ध्यान रखांगे, आज भी मखा गेर द्यां। के सर बना लेंगे वीडियो, कोई क्वेश्चन आवैंगे तो, और ना टाल हो जाएगी। तो क्वेश्चन बहुत भतेरे आए, बहुत बहुत धन्यवाद यूट्यूब फैमिली का। और अच्छा लगा मन्नै भी उत्तर देणा और वीडियो बनाणा, इस बहाने बैठ के कुछ बात हो जावै, अगल्यां के मन की हो जावै, कुछ मेरे मन की हो जावै ना मन्नू। तो मखा बतला ल्यांगे शायद घड़ी। तो भई सब तै पहला कमेंट करया था डी सिंह नाम की आईडी तै, दिलबाग भाई का। तो उसनै लिख्या था, गुड इवनिंग कमलेश बेबे, सबसे बेस्ट ग्रुप फोटो है परिवार की बेबे। राजस्थान जा रहे थे, उड़ै की फोटो है या। Be happy all the family member, specially वानू पोता। लाइफ में कभी भी आदमी को किसी का बुरा नहीं करना चाहिए। जहाँ हक मरता हो तो चुप भी नहीं बैठना चाहिए। दो बात बस इसी पर बोलना बेबे। तो बहुत बहुत धन्यवाद बड़े भाई, इतनी बढ़िया बात लिखण खातर, पूछण खातर। हक नहीं मारना चाहिए, साची बात है किसी का भी। लेकिन आज यो कलयुग ऐसा आ गया भाई, अक इसमें माणस का जी ए कोनी लागै हेरा फेरी करे बिना कुछ भी। पहल्यां तो के कह्या करदे अक भाई, भाई का भाई खागा, जड़ां मूल तै जागा। या हकीकत होया करदी। किसे के 5-10 रुपये भी नहीं माणस राख्या करदा, उसकी भी न्यू बेचैनी होया करदी भई फलाणे की या इतनी उधार है, या देणी है। लेकिन आज बहुत बुरा बखत आ रह्या है। आज तो कती सीधा ही निकल ज्या माणस नै पूरन खा के बोल्या डकारें भी कोनी, तो ऐसा टेम आ रह्या भाई। और हक खातर बोलणा भी चाहिए, या भी साची बात है। जड़ै हक मरै बोल्या सहणिया भी उतना ए पाप का भागी हो है, पाप करणिया भी उतना ए भागी हो है, दोनों बराबर हो हैं भाई। सहो भी इतना ना जितना उठ सकै, जितना ठीक हो, गलत पै तो बोलणा भी चाहिए। तो भाई ना सहणिया ना, वो तो हुई बात नै भी ना सुणै ओटै। अर एक आधा इसा मुँह का हीणा हो ज्या, वो हुई बात नै के ना, मतलब बेहुई बात नै भी अपणी साची साबित रखेगा करी, भाई बोलेगा अगले ना बोलण दे। अर ठीक आदमी होगा, मुँह का हीणा होगा, वो उसनै दिखी भी जागी भई या बात गलत है, तो भी उसका मुँह कोनी पाटै बोलण खातर। अगर के कहूँगा इसनै, के उल्टा जवाब देऊँ, मान ले उस तो भाई नाता में बड्डा हो, उम्र में बड्डा हो, तो वा लिहाज शर्म मार ज्या माणस कै भी, कोई ना चलो कर दिया इसनै तो, कह दिया इसनै तो, भाई ले लिया इसनै तो, तो वो उड़ै मार खा है। लेकिन न्यू कहा करैं भगवान के घर देर है, अंधेर नहीं है। लेखा जोखा सबका आड़ै होवै है। पहले तो न्यू कहा करते अक भाई भोगणे पड़ै हैं माणस नै भी गैलड़े जन्म में, अगले जन्म में, इब तो आड़ै है सारा कुछ, आड़ै न्याय हो ज्या है। लेकिन समा ए कोनी, कलयुग है नी यो, शर्म कोनी, लिहाज कोनी, दया कोनी, धर्म कोनी, कुछ भी नहीं रह्या। मतलब दया धर्म के में भी आदमी में खत्म होता जा रह्या है बहुत घणा। इंसानियत होया करदी पहल्यां। पड़ोसी भी न्यू कहंदे के भाई लामणी नासरी करया करदे। उन टेमां में भाई अपणा किला कट गया अर डोला कै डोला लागै, जड़ में गहरी है, तो घरां कोनी आया करदे। उसका कटवा के जब आया करदे, घरां के करांगे, इसका जोटा लाग जाएगा, न्यू जाया नहीं करें। इब चाहे पड़ोस में पड़ोसी कटकी मर ज्या, तो भी ना लखाओ माणस मन, काम करवाणा, सारा लाणा तो दूर की बात है। तो भई दूसरा कमेंट है शीला बाण का, कमल, अपने स्कूल के दिन याद आते हैं क्या? मन्ने तो सारी घणी याद आवे हैं, किसी से बात नहीं होती, फोन नंबर नहीं है, बस कभी कभी सारी याद आवे हैं। तो बेबे ठीक बोली वे सुशीला, या बात तो। स्कूल के दिन तो बहुत घणे याद आवे हैं, वो तो कुछ दिन अलग थे। स्कूल के ला ल्यो, बचपन के ला ल्यो, मायके के ला ल्यो, सारा ही टाइम इतना याद आवे वो तो। और अच्छा भी वो ही लागे है, अक जणू वो टाइम घणा बढ़िया था इब वाला तै। लेकिन वो एक कहा करें, बीत्या टाइम वापिस नहीं आंदा ना बेटू, बैठ जाओ, नानी के पास जाओ, ठीक है? हाँ, तो टेम वापिस नहीं आंदा। तो बस उन यादां ने कोई याद करके ना भाई, जो मीठी बढ़िया याद हो, हाँ, खुश हो लिया बस, और कुछ नहीं आनी जानी। वो तो टेम इसे थे कि बस क्या है कि टेंशन न, भड़क न, कुछ नहीं, अपना घर का काम करया, जो बालक के होया करें दो चार, भाई पढ़े लिखे, जणू तो सदा या लाइफ सा लगी, इसा रहा करदा उस टाइम पर तो। लेकिन लाइफ तो इसी चीज़ हो है कि एक मिनट में चेंज हो जा है। रियली तभी फालतू रंग बदलण लागी तो जिंदगी मिनट में ही बदल जा है माणस की। फेर सै भाई सविता सिवाच नेहरा ब्लॉग नाम तै लाडो ने लिख राख्या है, हेलो जी, राम राम सभी को। मैं सविता सिवाच नेहरा ब्लॉग तै आपका धन्यवाद करना चाहूँ हूँ, जो आपने इतनी अच्छी पिछली वीडियो में भाई इतना अच्छा प्यार तै मेरे तै बात बताई और समझाया। और एक भाई, भाई का घर नहीं बोलते, माँ बाप का बोल रहे हैं, तो लाडो धन्यवाद बेटी का भी। भाई बुरा ना लागी बात, अच्छी लागी भाई, उनका धन्यवाद करया। तो इस तै बेटा बेरा लागे है आदमी के खुद के संस्कारां का, विचारां का। अक बात ने किस बल ले जा, निकम्मा आदमी होगा तो वो नेगेटिव वे में लेके जागा, अच्छा होगा वो पॉजिटिव वे में लेके जागा। एक आधे इसे इसे भी हैं कि अच्छी बात ने न्याऊ मान लें, और भले भी इसे इसे हैं कि कुछ गलत बात होगी, कड़वी होगी, गलत नहीं मतलब कड़वी होगी, उसने भी नहीं सोचेंगे अक हाँ या क्यूकर कही हुई, उसने सोच के देखेंगे तो उसमें भी कुछ ना कुछ अच्छाई भलाई पावेगी। तो यो बेटा बड़प्पन है मेरी लाडो का। और भाई इस तै संस्कारां का बेरा पटा है, नेचर का बेरा पटा है कि भाई अच्छा बालक है। दादी, आपको पता नहीं मेरे पापा आने वाले हैं। हाँ, देखेंगे मन्नू। फिर सुनील कुमार, लव you वानू। Thank you बेटा वानू ताईं इतना प्यार देण खातर। फिर है भाई सरित कुमार, राम राम आंटी, कैसे हो पूरी फैमिली? राम राम बेटा, बहुत बढ़िया। हाँ, सारे हो रहा ठीक टाइम पास। फिर है भाई सुनील कुमार, राम राम दीदी। अच्छा, हाँ, बेबे सै या, राम राम बेबे, राम राम। फिर है कृष्ण सहरान, बेटा है, राम राम आंटी, आप व्लॉग और शॉर्ट कौन से ऐप तै एडिट करो हो? मन्ने भी व्लॉग शुरू करना चाहूँ हूँ मैं भी, बताना आंटी। तो बेटा, अपना ऐप का नाम है वीडियो गुरु। डट, डट मन्नू, वीडियो मेकर लिख्या हूँ तो उसका ऊपर और नाम सै उसका वीडियो गुरु, उस तै एडिट करया करूँ बेटा। घणा सा आंटी ने यूट्यूब के बारे में कुछ बेरा नहीं है, जो कुछ ये काम कुछ करके दे है, बतावे है, वो कपिल बतावे है, वो ही करे है। तो मन्ने कुछ नहीं बेरा, मन्ने इतना सा बेरा होया करे कि भाई मैं वीडियो, हाँ, वीडियो बना दूँ और एडिट करके उसने गेर दूँ। फिर है भाई रेखा जून, आंटी साहिल भाई क्या करता है? तो बेटा साहिल भाई अपनी पढ़ाई ये करे है, नौकरी नाकरियां की तैयारी करे है, इब और कुछ नहीं करता है। फिर है मोहित कुमार, अगला कमेंट, बेबे वानू का बर्थडे आलिया के। बेटू, नानी पास भाग जा, जल्दी भाग जा, चुन्नी दे दे मेरी, वीडियो बनाने दे दादी ने। नहीं, मैं नानी पास नहीं, भाग। जल्दी भाग। नहीं। तो चुन्नी मत ले, गुस्सा कर देंगे मन्नू सभी। दादी ऐसी गंदी लगती है ना, चुन्नी नहीं लेगी तो, है ना? मन्नू की दादी अच्छी नहीं लगेगी, फिर सभी ऐसे बोलेंगे, "ओए, मन्नू की दादी तो चुन्नी ही नहीं ले रही।" ऐसा बोल देंगे सभी। और मेरा लड्डू तो अच्छा पोता है दादी का, है ना, बड़ा बड़ा लाट साहब। ना दादी, देखो आपके जैसा। हाँ, सेम सेम दादी पोता। हाँ। तो भाई, एक वानू का बर्थडे आ लिए के पोते नै दुआ देवां, मनाणा तो ठीक ना लागदा, पर दादी, न्यू कहवै जी। दादी, बर्थडे के ऊपर बादाम देसी फोड़ पोता 3 साल का हो गया। दादी, हाँ मन्नू। बर्थडे के ऊपर बादाम देसी फोड़। हाँ, बादाम देसी। हाँ। खुशी हो है हमने। कपिल की शादी तै पहले की वीडियो देखूं बेबे मैं। और बर्थडे आओ जब बताइए बेबे, नहीं सा लगा 29 मई का है या जून का, तो बेबे आया नहीं है, बर्थडे है 29। बनाने दे रे कोकू, बनाने दे रे दादी को वीडियो। हाँ, चाचू के साथ जाओ ना आप। तो? ऐसे ही। क्या लेने? पूछो चाचू को, क्या लेने जा रहे हैं, जल्दी भागो। 27 जून का है बेबे वानू का बर्थडे, और मनाण का तो साची बात है, आप आली बेबे, अच्छा भी नहीं लागा, मन भी नहीं है मनाण का। आए साल आऊंगे ये तो बर्थडे तो, तो पोस्ट जरूर गेरूंगी, आशीर्वाद जरूर दियो लाडो नै अपनी नै। फेर है बी पॉजिटिव आईडी तै कमेंट है, राम राम आंटी, भगवान आपको हौसला दे। आंटी, सवाल यो है कि आजकल उल्टी रीत क्यों चाल रही है? दादी पोता पोतियां नै कोनी राखैं, नानी पाल दे हैं, कोई भी जरूरत पड़े तो फिर वो नानी ही दादियां नै सुहाती भी कोनी। वो नानी फिर न्यू दिखावैं कि ये नानी आड़ै तेरे छोरे के फ्री की रोटी खा है। न्यू ना बेरा बेचारी अपने घर नै छोड़ के थारे कुणबे नै संभाल रही है। फिर बालक नानी का नाम भी ले देवैं तो फिर उन दादियां का जी लिकड़ जावै। इब नौकरी पर हां तो इतनी मुश्किल है कि एक एक दिन न्यू लागै है, आज का तो गया, तड़के देखां बालकां नै कौन राखेगा। दूर बैठी बहू पोते नै गुण सिखा, उनकी ये ड्रेस खिलौने दोते दोते कंधे ड्रेस, दूर बैठी बहुआं के देंदी हो, ड्रेस खिलौने ल्या के देवै। देंदे रहो उननै, 10 रुपये की चीज नहीं दे भाई अपना पोता पोती नै। और पेंशन धका दे छोरियां के, फिर न्यू कह मेरी छोरी किम्मे ना ले जा, मैं किम्मे नहीं देंदी मेरी छोरी नै। तो भाई इस लाडो का भी पहले मैं एक बार और कई दिन हो गए क्यूएनए बनाई थी, जब भी बहुत बड़ा सारा कमेंट आया था, जब भी उत्तर दिया था। और आज भी इसने भाई पूछी है अपनी, तकरीबन ही हर घर की कहानी हो रही है या। विचार नहीं मिलते भी सासू बहू के, किते बहू ठीक हो उड़ै सासू नहीं पांदी, भाई सासू ठीक हो उड़ै बहू नहीं आंदी ठीक। तो न्यू भगवान इस जिंदगी रूपी गाड़ी नै बढ़िया ढाल चलांदा नहीं, दिक्कत दिक्कत चाली जा है जिंदगी में। तो या लाडो है नौकरी पर, और भाई बाहर रहनी है माणसां का, फिर बेरा ही पड़ सभी कितनी दिक्कतां का सामना करना पड़ा है, बहुत घणा करना पड़ा है। माँ बाप नै भी समझना चाहिए इस टाइम पर तो आके ना। चलो तार दो, इसमें चमके से लागैं खुद के भी। तो बेटा, सारी दुनिया तो एक नहीं है, लेकिन हाँ, 80% कह दूंगी, 20% ठीक पाऊंगी। 80% घरां में है यो। नौकरी पेशा की तो बात दूर, ऊँ भी बालक नै ना पकड़ ना रख। और बहू के मायका आले तो दिक्कत बहुत घणी रहवै है दुनिया नै। यो जोड़ क्यों नहीं लांदी बहू? सासरे के परिवार नै जब एक्सेप्ट करेगी, जब उतना प्यार देगी जितना प्यार उसके घर क्यां नै भी मिलेगा। बोल्या, बेटा दे के बेटी लिए है अर बेटी दे के बेटा लिए है। तो वा ए बात सै, वे भी तो अपणे उस घर में तो वा उनकी बेटी लियावां हां, तो फिर वे बैरी क्यूकर हो ज्या हैं? और साची बात कही है अभी भी, कोई भी दुख सुख है, कोई भी काम है, आंट है, दादा दादी नहीं आवैंगे, हजार बहाने गिणा देंगे, नाना नानी फिर भी आणा पड़ै, राखणे पड़ै। हाँ, फिर दर्द होवै अक भाई, वे पड़े रहें छोरी कै, वे पड़े हैं छोरी कै। भाई, तम क्यों पड़न द्यो? आप संभालो अपणे पोता पोतियां नै। अगर थारा टाइम नहीं है, थारा भाई ज्ञान नहीं है, हिम्मत नहीं है, जो भी ला लो संभालण की, तो फिर पाछै कोई भी संभालो, उसमें गुस्सा नहीं आणा चाहिए, दुख नहीं आणा चाहिए। बेटे के माँ बाप रहवैं हैं तो कोई ना, 5-4 दिन, 10 दिन बेटी के आ जाए तो भी कोई भारी बात नहीं होणी चाहिए, सारे मिल के रह लो। के बेरा कितने दिन की जिंदगी है, 4 दिन की चांदनी अर बोल्या फेर अंधेरी रात। आज 1 मिनट का भरोसा नहीं जिंदगी का। लेकिन यो मेरा अर यो तेरा, अर वो मेरा के तलाकी लागै है, अर वो मेरा के फलाण लागै है, धकड़ लागै है। ये रिश्ते घणे चाल रहे हैं जो कि होणे नहीं चाहिए, नहीं करणा चाहिए बेटा, न्यू करें हैं, लेकिन बहुत गलत बात है या। भाई, कै तो कोई भी संभालो, खुद नै कोई लेणा देणा नहीं है, तो भी हमनै नहीं राखणे का, हमनै नहीं जाणा, हमनै नहीं टाइम। कोई भी जाओ, कोई संभालो, दुख नहीं आणा चाहिए। अगर एक छोटी सी बात है भाई, हर एक बात के बोल्या दो पहलू हों भाई, दुख आवै है तो फिर मत आण दो। नाना नानी नै मत आण दो, आप जाओ, उस जगह पर आप खड़े हो, आप संभालो काम अगल्यां का। बाहर रहणियां नै तो काम तै मतलब है भाई उनका, कोई तो करेगा, किसे नै तो कहवेंगे, पहल्यां सुसराड़ियां नै कहवेंगे भी, फिर कहवेगी बहू अर नहीं फिर मायके आल्यां नै कहवेगी। बाळक तो एक इसी चीज हो है, बोल्या मूळ तै ब्याज प्यारा हो है। बेटा बहू ना लागो आच्छे, लेकिन पोता पोती तो बहुत घणे आच्छे लागैं, फिर भी बहुत न्यू कहाणी देखां हां, सुणां हां सबनै। और बहुत गलत है बेटा, यो नहीं करणा चाहिए इसा व्यवहार। रही बात फिर पेंशन की, तो भाई वा देवै है तो देण द्यो, हालांकि व्यवहार नहीं कहंदा। न्यू कहा करैं भाई, जड़ै कुत्ता बैठै है, वो भी पूंछड़ी मार के बैठै है। बोल्या, जिसकी खावै बाकली, उसके गावै गीत। ये अपणी हरियाणवी कहावत है पुराणी। तो उड़ै ही जड़ै रहवैं हैं बेटे बहुआं धोरै, थोड़ा हा फालतू उड़ै ही झुकणा चाहिए। बेटी के हों, 2 दिन आगी, राजी खुशी की बूझ गी, चली गई। आखिरी में संभाळैं भी बेटा बहू हैं, हर डेली भी रोटी बेटा बहू देवैं हैं, अर भाई देखभाल भी वो करें हैं। तो थोड़ा आ झुकाव फालतू बेटियां की बजाय बेट्यां में राखणा चाहिए। बेटी का भी उड़ै घर बार होवै है। दूध आळा आ रहा है के गुड्डी? दूध ही आया पाओगा? हाँ बेटा, आए बेटा आए। चलो मनु, नानी को बोलो दूध लेके आए। दादी, अभी बोटी पहले मीठा दे। हाँ, बोलो बिट्टू। कड़ै बात थी, भूल गई मैं तो, बोलती बोलती न्यू भूल ज्या हूँ। याददाश्त तो कोनी रह रही, जमाए पटमेली पड़ रही है। हाँ, न्यू थी अक भाई उड़ै बाळकां का जिक्र था करा, तनख्वाह का, हाँ, राखणा चाहिए। अर अगर दाऊ सिर संपन्न है, बेटा भी कमावै है भाई, बहू भी कमावै है, मौज है सारी चीजां की भगवान की दया तै भाई, बेटी कानी थोड़ी बहुत कसर है भाई, कमजोर ब्योंत है, तो माँ बाप थोड़ा कुछ सहारा ला दे हैं, कुछ दे दे हैं, तो वा गलत बात भी नहीं होंदी। अर उन बाळकां नै भी, बहू बेट्यां नै भी बुरा नहीं मानणा चाहिए इस बात पर। अक भाई बेटी कै धकाव है, बेटी कै धकाव है, कोई बात नहीं, बेटी भी उस्से कोख तै जन्म ले रही है, बेटा भी उस्से तै ले रहा है, तो माँ की आत्मा में तो वो दोनों बराबर हैं। लेकिन गलत उड़ै हो जाए कि भाई बेटी मौज मारै है, बेटा दुखी हो रहा है, तो भी वो बेटी कै जा है, वो महा गलती हो माँ बाप की, तो फिर बेटे कानी देखणा चाहिए। तो बेटा ठीक है, दोनों जने कमाओ हो, देवैं हैं, देण दे, वो उनका धर्म ठहरया। अपना कर्म करो, अपना कर्म तै ना हटो, ना गलत करो कुछ। अपनी आत्मा नै बेरा हो, हाँ, हम सही सां अक हम गलत हाँ। बस वा सुन ल्यो कि भाई मैं गलत हूँ, ठीक हूँ। उस तै आगे फिर के हो रहा है, कौन के कह रहा है, कौन क्या नहीं राखदा, के करदा, वो चीज़ फिर गलत नहीं होंदी। अगर अपनी आत्मा मान उस बात नै एक्सेप्ट करे कि भाई मैं आड़ै सही हूँ, बेशक भी गुस्से में शर्म मान दे कि क्यूकरे भी भाई दूसरा नै तो न्यू गलत बात पर बैठ जावां कि ना आड़ै मेरी गलती कोनी, लेकिन आत्मा नै बेरा हो है, है कि नहीं है। तो उड़ै ठीक है तो फिर ठीक है। अपने तै बताऊँ हूँ मैं तो सारी बात बेटा, ये न्यू कहा करें ना कि भाई जो शिक्षा दूसरा नै जब देवै जब उस पर खुद अमल करे। तो मैं तो बेटा बहू की नौकरी थी तो, और पोती थी छोटी, तो सारा कुछ छोड़ की, खेती छोड़ की, डांगर बेच की, और घर का ताला ला के न पोती राखण खातर आ रही हूँ। आड़ै साल दो हो गए बालक राखण खातर। न्यू बेरा भी कौन राखेगा? और अगर मैं नहीं आंदी आड़ै तो फिर चाहे कोई भी राखदा, मन्नै कोई मतलब नहीं होना चाहिए था। रही फिर पेंशन की बात, तो आज तक जीवै जागै है सासू मेरी, पूछ सकै है कोई भी जाके, कदे भी पेंशन का लोभ करया हो। सारे सारे टेम आए हैं, ठेका भी लिया करै थी, पेंशन भी लिया करै थी, लेकिन कदे लोभ नहीं करया। न्यू कहा करदी सिर्फ एक बात कि म्हारा काम म्हारे तै चालेगा, नहीं तेरे आले पीसां तै भी म्हारा गुजारा, ना तो म्हारा काम सधै और ना खुंडै। भाई ठीक है, अपने मुँह तै न्यू कहा करदी, जीवै है इतना दे अपनी बेटियां नै, भला चला दाऊँ। और तड़के भी भाई भाभी भाई भाभी के हिसाब तै देंगे, माँ बाप माँ बाप के हिसाब तै दे हैं। और भाई दे ले अपना खूब। और ठीक है। कि थोड़ा ध्यान हो जाए तो बालक बोलने थे बाहर नै, भाई दे ले अपना खूब, और म्हारा म्हारे तै चालेगा। जितने दिन भी रही है, एक दिन न्यू नहीं कह सकती कि भाई मन्नै उस दिन कम्बल ताईं दई थी कि भाई उसनै लेई थी। अर भाई अक उसनै खुद तै कदे न्यू कही हो कि किसे आगे भी अक भाई देंदी कोनी हमनै पेंशन। अक भाई किल्ले का, 2 किल्ले का ठेका लिया था कुछ दिन, इब तो टाल कर रही थी कई दिन तक। अक भाई वह मांगे हो, उनका लिया हो, कोई भी मतलब नहीं। तो बेटा अपना कर्म पर ध्यान रखो, कुण किसनै के देवै है, के लेवै है। लेण देण तो नहीं मानते तो अपनी मर्जी तै कोई देवै है, ले लो, आत्मा मानै तो। अगर कोई नहीं देना चाहता तो वो अगले का धर्म ठहरा, तो उस पर काल मत पाओ, अपने कमाई तै पूरे पटेंगे। बेरा सब नै हो है, हाँ, कह्या या कर्म भी के देऊँ, कुछ नहीं देंदी। गलती मैं उड़ै माँ बाप की नहीं मानदी, बेटी की मानूँ। माँ बाप नै तो अपनी औलाद एक सी हो है, आत्मा हो है सबकी भाई अपनी औलाद खातर। लेकिन औलाद नै कहना चाहिए उड़ै कि भाई नहीं, हमनै नहीं चाहता कुछ। थारी सेवा कुण करै है? बेटा बहू। भाई तमनै रोटी कुण दे है? दोनों तीनों टेम संभाल कुण है? बेटा बहू। तो भाई अपनी पेंशन तम उड़ै देओ, उन्नै देओ। फालतू दे देंगे बल्कि भाई भाभी, अगर उनका हाथ में पेंशन जाएगी तो जितना माँ बाप तै नहीं दिया जा और खुश होके देंगे। क्यों भाई, ये कितने देंगे भाई, म्हारा ही फर्ज है देण का, हमने बुला रखी है भाई, हमने ही देना है, इन पर तो कुछ है वो म्हारे तै दे रखा है। तो राजी होके देवेंगे, खुश रहोगे। इसा काम फिर सब नै करना कोनी आंदा, रसाई राखनी कोनी आंदी। तो भाई वीडियो हो गई है 25 मिनट की, आधा घंटे की होण नै हो गई है। मैं तो बात लाग्या पाछा बस डटूं नै, कहीं जाऊँ, कहीं जाऊँ, बतलाना, बात करना, क्वेश्चन के आंसर देने बहुत अच्छा लगा मन्नै भी, बतलाना भी, बात बताना भी। तो भी राम राम सारी प्यारी प्यारी यूट्यूब फैमिली नै, अपना प्यार साथ सपोर्ट इस्से तरह बनाए राखियो। और फिर मिलां हाँ एक बढ़िया सी वीडियो के साथ। तो इतना ताईं राम राम सारी यूट्यूब फैमिली नै।